पर आए सभी बुजुर्ग नौजवान, आवाज को सुनती माँ शक्ति माता बहनों को राम राम नमस्कार। भाई को देख के मेरे भी एक बात ध्यान आ गई कि एक छोरा था, वने बच्चे खिलाने को बहुत शौक था। एक दिन पड़ोसी के यहाँ चला गया, पड़ोसी के बच्चे खिला रहा, our new कर रहा, "लल्ला लल्ला लोरी दूध की कटोरी, लल्ला लल्ला लोरी दूध की कटोरी।" अरे लल्ला लल्ला लोरी में लौंडा गिर गो नीचे को। अब पड़ोसन ने देख लियो, our new कहवे, "ए नालायक, ना जाए हांसू।" घर को आगो रोतो रोतो, मम्मी से नू कहण लगो, "मम्मी, तू भी एक बालक कर ले, मने बालक खिलाने को बहुत शौक है।" मम्मी कहण लगी, "बालक तो कर लूं, पर बालक करने में एक साल लगेगी।" नू कहण लगो, "मम्मी, जब हम प्लॉट लॉट बनवावे हैं, जब हम जल्दी काम करवावे तो के करे हैं?" मम्मी कहण लगी कि जब जल्दी काम करवाना है ना, लेबर ज्यादा लगा दें। जब छोरा नू कहण लग्या कि मम्मी, लेबर चाहे कितनी लगा ले, बच्चा 2 दिन में चाहिए।